तो राम राम सा कैलाश जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप राव जी सरस्वती स्टूडियो रा दर्शकां ने की बात सुणावोला सा? आज पहली तो सा श्रोता ने घणा न घणा राम राम सा। हाँ सा। तो आज श्रोता ने कहानी सुणावां हरीश जी, असल की कम असल। हाँ सा। उसकी कहानी। सुणाओ सा राव जी। तो कांई होयो हरीश जी। हमें। एक राजा साहब। हाँ। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता, हाँ सा। एकू की घड़ी लाख लाख री काढता। कोई बात री कमी ही कोई ने। तो बे राजा साहब रे हरीश जी एक बहुत मानीजोड़ा मंत्री हा। मंत्री। बांरो नाम पारस। पारसा। जणे बहुत ही बढ़िया विद्वान, कोई भी पूछता तो फटोफट जवाब दे देवता। बेड़ा मंत्री हा। हाँ। तो अब वे मंत्री बठे आपरे मेन मुख्य मंत्री हा। मंत्री। जणे राजा साहब मंत्री ने पूछ एन आगे पग देता। देता। यूं करता करता हरीश जी, कह नी दिन खाया तो देवळ ही डिगे। डिगे। तो मंत्री साहब हरीश जी बूढ़ा हो गया है। अब मंत्री साहब रे खासी लंबी बेंत खान डाढ़ी आयगी और मंत्री साहब थोड़ा बुढ़ापा रे कारण खांसी हाले। हाले। और कमर में थोड़ा कुड़गा। अब बठे वे सभा में आवे। आवे। अब वे सभा में आवे हरीश जी, जणे वे सगळा ही सभा में बैठा। बैठा। जणे क्यों बूढ़ो आदमी जो तो खेंखारो करे। करे। एन बूढ़ो होवे जणे भाई कमर भी झुक जावे। झुक जावे। एन लाठी रे हरोदे हाले। हाले। अब यूं करता करता हरीश जी ये महीनो खांड तक आवे न खेंखारा करे न बारे जान कफ थूके न एड़ो प्रोग्राम चाले। चाले है। जणे एक दिन कोई छोटा मोटा मंत्री है। मंत्री। ए कियो राजा साहब, कोई बारू मेहमान आयोड़ो वे, ए बूढ़ा आदमी है, एन हावळाणू कपड़ा ही धुपे कोनी। नी धुपे। मेला रेवे और कमरू झुक्योड़ा, एन आपरी सभा में शोभा देवे को नी। राजा साहब कियो बोलो जण कांई करां? कियो राजा साहब, आप आणी जागा दूसरा मंत्री बणाई। बणाई दो दूजा। यूं कर हरीश जी, बे मंत्री कियो, लारली जनता बैठी। बैठी। बे भी यही बातां करी। करी है। जणे हरीश जी, बा मंत्री ने पारस ने बिना किए हरीश जी रिटायरमेंट कर दिया है। अबे रिटायरमेंट करिया हरीश जी। हमें। तो अब वे आपरे घरे जाता रिया है घरे। एन दूसरा आदमी ने मंत्री बणा दिया। तो बांरे मंत्रियां रे कई हरीश जी एक छोटो लड़को। लड़को छोटो। छोटो लड़को साल 2 साल रो हुयो, बी टेम बी लड़का री माँ ही कोई बीमार पड़न खत्म हो गी है। अबे हरीश जी, बे रिटायरमेंट करणो हरीश जी, बा मंत्री रे घर में मन में चिंता लाग गी है। चिंता लागी हरीश जी, वे यूं सोचे के रे राजा साहब आपां ने बिना पूछे रिटायरमेंट कर दिया है। एन आपां ने जवाब पूछे, बिण चीज रो जवाब फटोफट देवां। देवां। एन कोई चूक आज तक की करी को नी। बे पिछतावो कर। करे। यूं करता करता हरीश जी हलो सोच विचार करियो। एन बे पारस तो हरीश जी मंत्री हा पुराणिया खत्म हो गया। अब वो लड़को हो जको 4-5 साल रो बच्चो। बच्चो। अब एकाएक। एकाएक। एकाएक हो जणे हरीश जी। अब वो लड़को, अब बी लड़का ने कोई राखे कुण? कुण राखे? जण पड़ोस में एक तेलियां रो घर हो। घर हो। जण तेली तेलण बड़ा दयालु। दयालु हा। बिने हरीश जी टाबरिया ने गोद ले लियो है। अबे बीरी पालण पोषणा बे तेली और तेलण करे। करे। अबे हरीश जी, अणनू के एक राजा रे राज्य रे पड़ोसी राजा। राजा। जको एक बीड़ो बणायो। बणायो। बीड़ो बणायो, जको चार शब्द लिखिया। लिखिया। जको शब्द कांई लिखिया के असल की कम असल। हाँ सा। कम असल की असल। असल। गीदी का गद्दा और साथ का कुत्ता। कुत्ता। और बिने बीड़ा ने बणा एन हरीश जी एक आदमी ने, दूत ने दियो, राजदूत, एन बो बीड़ो लेन आय गियो है। ओ बीड़ो लान आपरे सभा रे मांयने हाजिर कर दियो। हाजिर करियो ने कियो, राजा साहब, ई बीड़ा में लिखियोड़ो है, जको आप पढ़ लीजो, और मैं तो म्हारो पाछो जाऊं। अबे हरीश जी बिण बीड़ा रे मांयने पढ़े, तो वे चार शब्द लिखियोड़ा। लिखियोड़ा चार। चार शब्द लिखियोड़ा हरीश जी, राजा रा कान कूंच न हाथां में आय गिया है। कियो रे चार शब्द लिखिया, नी बतावां जणे राजा साहब तो अपणो राज खोय ले। बी बीड़ा में हरीश जी ये बातां लिखियोड़ी। लिखियोड़ी। के अर्थ मिल जावेला, जणे तो थारो राज खोवां कोई नी। एन नी मिलियो तो थारो राज खोय लेवांला। अबे हरीश जी हाजरिया ने बुलाया। बुलाया। तो जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। एक केवता दो, दो केवता चार। हाजरिया हाजर होय गिया है। हाजरियो बोलो, राजा साहब। कियो हाजरिया, एक गला में घालो डैमकी, एन पूरा नगर में फिरो। फिरो। एन चार बातां रो उत्तर लेणो है। लेणो है। एन मने उत्तर आवे कोई नी। के भाई, आं बातां रो कोई उत्तर देवणियो होवे तो बिने मैं इनाम दे देवां। कियो राजा साहब बोलो, कांई कांई कहणो? कियो कहणो है चार शब्द। कियो हाँ। अबे राजा साहब पानो बाने ढोलकिया ने पकड़ा दियो। अबे हरीश जी, वे हाजरिया गला में ढोलकी घाली, अबे डम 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 डुंडी पीटे। पीटे पूरा गांव। अब पूरो गांव भेळो हुयो गवाड़ में, गांव रा कियो रे भाई कैणी है आ डुंडी, कैणी पीटीजे? कियो राजा साहब रो हुक्म। हुक्म है। कियो बोलो तो सही, काम कांई है? कियो राजा साहब रे एक राज्य हूँ बीड़ो आयो। आयो है। जका प्रश्न है, बांणो प्रश्नां रो उत्तर देणो। देणो है। कियो बताओ। कियो बतावां जणा के असल की कम असल, कम असल की असल, गीदी का गद्दा, साथ का कुत्ता, ईरो उत्तर बताई देजो, एन राजा के मन चायो इनाम दे दे। अबे हरीश जी, ए डुंडी पीट पूरा शहर नगर में, एन हाजरिया तो पाछा गिया है। अबे हरीश जी, आं चीजां रो उत्तर किने आवे? नी आवे। सगळा सोच। अबे बिने बीड़ा ने ले जान हरीश जी एक जगह कमरा रे में रख दियो है। कमरा में रखियो है, उघड़ के भाई कोई भी इने पान ने देखे, जणे देख्यां कोई उत्तर दे। दे। अबे हरीश जी वो तेली और तेलण उठे वो लड़को बठे रेवे। वो लड़को टाबरां रे भेळो रमतो रमतो बठे राजा रे दरीखाने जातो रियो। राजा रे दरीखाने गयो हरीश जी, टाबर हो। एन राजा रो कमरो खुलो। खुलो। बी कमरा रे में जातो रियो है। कमरा में गयो हरीश जी, जको वो पान रो बीड़ो बणियोड़ो, ओ पान आपरे मुंडा में चबा लियो है। पान चबायो हरीश जी, एन टाबर हो, उणने तो ज्ञान हो को नी। अबे टाबरियो तो बारे निकल गियो है। बारे नीरियो जण बठे पोरो लागतो। लागतो। आगे देखे तो पान हो कोई नी। पान देखियो न टाबरियो खावतो देखियो न कियो रे वो टाबरियो पान चबा गियो है। अबे वो टाबरिया ने पान चबावणो नाव लियो न कियो रे टाबरियो किरो है? कियो तेलिया रे घरे रेवे, कोई तेलिया रो टाबर है। यूं कारण हरीश जी, राजा विचार करियो रे टाबर तो नैनो है, पण इण टाबर ने पूछां, थूं बीड़ो क्यों खायो है? टाबरिया बोले, रे टाबरिया, ओ बीड़ो थूं कने खायो? एन टाबरियो कियो, राजा साहब, एड़ो बीड़ा में काई है? कियो बीड़ा में चार प्रश्न है। बांरा उत्तर देणो। कियो राजा साहब, उत्तर दे दे। और मैं खाई लियो तो इमें काई? राजा साहब कियो रे एकदम तो इण टाबरिया ने उत्तर पूछां को ने। कियो रे देख, एक बात है लड़का। कियो बोलो राजा साहब। कियो एक बकरी दूं, बकरो, बकरो देऊं जको नी तो बकरा रो वजन घटणो, ए नी बधणो, महीनो खंड थारे घरे राखणो। और आ चीज कर देई जण थने जाण लेऊं, थू आ चीजां रो मने उत्तर दे दे। और कियो राजा साहब एक बात है, बकरो तो मने देवो, पण मने एक शेर देवो। देवो। एन एक देवो पींजरो। जण मैं आपने बकरो देवो, जण हागे जड़ो रो जड़ो आपने दे देऊं। एवं करन हरीश जी राजा साहब शेर ने पींजरा में बंद कर एन बठे व्यवस्था कर दीवी। एन एक छोटो बच्चियो बकरा रो बी लड़का ने दे दियो है। अब वो तेली रे घरे शेर और वो बकरो। अब बिने चारो चरावे हरीश जी तो शेर एन आगे राखे। राखे। जणे बकरा रे हामी गोरको करे, बकरा रे खायो पियो अंग लागे कोई ने। अब बकरो नी तो बधे, ए नी घटे। घटे। महीनो हुयो हरीश जी, राजा साहब कियो रे उण बकरा ने लाओ। अब हरीश जी बिण बकरा ने लाया। लाया पाछो। तोल करियो तो बकरो नी तो बधियो, नी घटियो। घटियो। कियो रे लड़को बड़ो होशियार है। ए लड़को आ आपणे चीजां रो प्रश्न है जिका रो उत्तर दे दे सके। यूं करन हरीश जी, अब इण लड़का ने कियो इणो उत्तर, कियो राजा साहब उत्तर दे। यूं करन हरीश जी, बे चार प्रश्न हा जको बिण लड़का ने बता दिया। लड़कियो कियो राजा साहब, आप 6 महीना री मोहलत देवो, 6 महीनों आपने दे देऊं। यूं करन हरीश जी, लड़को तो बठूं निसरियो, जको वो राजा प्रश्न पूछ्यो जठे जातो रियो। बठे गयो जान कियो राजा साहब, एक नौकरी करनी। करनी। कियो बोलो। कियो राजा साहब, और तो भारी काम तो है को नी। आपरा बिस्तर लगाई देऊं, एन बिस्तर हाउट देऊं। जो राजा साहब, बीरे मांयने आपरे कोई खामी आवे को नी। कियो ठीक है। ए लड़को बिल्कुल सही है, लड़का हूँ दूजो की काम है को नी। यूं करन हरीश जी वो लड़को डेली राजा साहब सोवे जण तो बिस्तर लगाई दे। लगाई दे। उठे राजा साहब जण बिस्तर साउट देवे। अब वो प्रोग्राम चाले। चाले है। अब वो बच्चो इतो होशियार हो हरीश जी जको मंत्री हो मेन। मेन। बिणूं दोस्ती घाल लेवी है। बठे एक वेश्या रेवती। रेवती। अब वा वेश्या ही जको राजा रे दो चार मकान छोड़ एन बठे बा बीरो मकान। मकान हो। बीरी वेश्या हूँ वो धर्मेलो कर लियो। अब वो बहन भाई आलो रिश्तो, बा हगळी बा वेश्या बी लड़का ने बातां के देवी है। लड़को बिने आपरे राजा री बातां जको वेश्या ने के देवी। अब वो हुक दुख री बातां ही जकी वो सगळी वेश्या ने सुणाई। सुणाई दी। यूं करता करता हरीश जी वो लड़को कासो बड़ो हो गियो। तो लड़का री पूरा शहर में शोभा हेवणी सारू होय गिवी। तो हरीश जी अब एक मंत्री बोली। बोलियो। कियो राजा साहब? कियो हाँ बोलो मंत्री। कियो थारे एक बाई है। बाई है। लड़की है कहूँ बड़कवा, ई लड़का ने पनाई। पनाई दो। ए लड़को बड़ो होशियार। होशियार। कियो, आ तो मारे जचे। ए लड़को बढ़िया है, एन हेंग मंत्रियों दोस्ती कर ली, एन हगळा इने पहचान। यूं करन हरीश जी बी लड़का ने, बी लड़की ने पना देवी है। लड़का लड़की ने हरीश जी पना, एन राजा साहब एक बढ़िया महल बणा, एन महल रे मांयने बाने बैठाड़ दी। बैठाड़ दिया। अब वो लड़को एन राजा री कंवरी बी मकान में रे। रेवे। अब वो लड़को हरीश जी काई करियो के चार लकड़ी रा बक्स बणाया। बणाया है। छोटा छोटा, छोटा छोटा बक्स बणा, बाने बढ़िया कलर कर दियो। एन चार लकड़ी रा बणाया सिर। बणाया। माथा। अब बारे माथे चेप दिया बाल, चोटियां बणा देवी। बांरे माथे हरीश जी सब आंखियां है, नाक है, सब कोर दिया। अब यूं करता करता हरीश जी, अब वे चार के माथा बणाया। बणाया। लकड़ी रा। अब हरीश जी ओ बारे जावे, जको बीरे माथे कलर ढोळ देवे, एन कलर ढोळे माथा माथे जण में कलर रा टिपका नीचा पड़े। पड़े। अब विने चोटी पकड़िया विने माथा ने लावे। एन हरीश जी घरे पेड़ी में, मकान में चढ़े पेड़ी, खड़ा, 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 खड़ा। एन बे टिपका पड़ता जावे। अब वा राजा री कंवरी देखे, एन वो चोटी माथा री लियोड़ी, एन कियो आप आ कांई चीज करी? कियो एक आदमी ने खत्म कर दियो। आज तो कह परी, बा तो आपरी पाछी महलां में जाती रेवे, एन वो लड़को जको बक्सा रे महीने बिन माथा ने फिट कर देवे। बिन बक्सा में लकड़ी आला। यूं कारण हरीश जी दूजे दिन ओरू हो जावे कठे, एन ओरू वो माथो पड़ियो जिकने माथे कलर ढोळ, चोटी पकड़, एन ओरू महलां खड़ा, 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 खड़ा चढ़े। चढ़े। एन वे लाल खून रा टिपका टाइप पड़े, एन दरवाजो खोलावे, राणी दरवाजो खोल। राणी दरवाजो खोले, एन के हरीश जी मने हाथ में माथो लियोड़ो चोटी। कियो ओ कांई करियो? कियो आज पूगो जको एक माथो ओरू काट दियो। एन ओ लीजान ओरू ये लकड़ी रा बक्सा रा महीने फिट कर दियो है। अब हरीश जी यूं करता करता हरीश जी 4 दिन गियो बारे, चार माथा लकड़ी आला बे आपरा बक्सा रे महीने फिट कर दिया। अब लड़की कियो रे रोजाना जावे, रोजाना मिनख मारे। मारे। जणे कणी अपणी बारी आ जाए। आ तो हरीश जी घरां धणी ने नी पूछ्यो कि थां कैंती मारो, कैणी चीजां। आ तो बिना पूछी हरीश जी राजा रे कने जाती रिवी। कियो पिताजी, एड़ो हत्यारो, एड़ो दुष्टाचारी मने परणाई दी। एन ओ तो मिनख मारे। एन पिताजी, चार मिनख तो मारियोड़ा मैं देख लिया हूँ। अब पिताजी कहेड़ा किताक नहीं मारी, एन मैं इनो घर राखूं कोई नी। अबे राजा साहब हरीश जी, जण कियो राजा जोगी कने जळ, जांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे तोड़ी पाळे प्रीत। प्रीत। राजा के रे हाजरिया, बिन हमारे जवाई साहब ने बुलाओ, एन जलालां ने हुक्म देवो जको फांसी चाढ़ दे। ए पूगा जको हरीश जी हाजरिया जान कियो, कंवर साहब आपने राजा साहब बुलाया है। ओ गियो जान, बोलो, कियो इनो मुंडो ही नी बतावणो, जवाई है तो सो है तो फांसी दो। ए हरीश जी बे चार जलाल पूगा जको फांसी चाढ़े जठे ले गिया। तो फांसी चाढ़े जठे फांसी आला पहली पूछ्या करे। करे। कि आपरे कीं मन में हुवे तो आपने छूट। ओ कियो मन में है जणे अठे मारे और तो किनूं मिलणी जरूरत कोनी। अठे वेश्या है, लखू नांव री, बिने अठे लेन आय जाओ। अब हरीश जी एक हाजरियो गियो जको लखू वेश्या ने बुला लेन आय गियो है बठे। लखू आई, लखू आन कियो राजा साहब, ये आदमी ने, लड़का ने क्यों खत्म करो? कियो मिनख मारे, एन चार आदमी ने तो खत्म कर दिया है। कियो राजा साहब, पहली तो निकर आओ पूरा शहर में, कित्ता आदमी मारिया, कित्ता नहीं मारिया, बिना अणजाण आप इने लड़का ने खत्म कर रिया। इरो आप पत्तो लगाओ। यूं कण हरीश जी चार पांच आदमियां ने चारों दिशा में और आपरा शहर रे मईने चप्पे चप्पे सिपाही ने भेज दिया। सिपाही गया, मंत्री गया, पूछ्यो रे कठी आज वार में कोई आदमी रो मर्डर हुयो? कियो सा म्हाणे तो कोई मर्डर छोड़ बूढ़ो आदमी कोनी मरियो। नहीं मरियो। ए आन कियो राजा साहब, म्हां तो हगळी खोजबीन कर ली, कोई खत्म ही कोनी हो ना, आप ही लड़का ने फांसी दे रिया हो। लखू कियो बोलो, मंत्री काई कह रिया? कियो जाणे? कियो राजा साहब, ओ जको इने आपरी लड़की है, ई लड़की रे आप वो कठे वो माथा फिट करी आवे, माथा देखो। एन के हरीश जी, कियो वे बक्सा कठे लाओ। एन हरीश जी वे बक्सा लान देखे। तो हरीश जी, बे तो लकड़ी रा माथा बणायोड़ा। बणायोड़ा। कियो राजा साहब, आप देखो, ए मिनखां रा माथा है कोई दूसरा रा? कियो सा, लखू, थू नी आवती तो म्हारो जंवाई म्हारा हाथूं खत्म हो जावतो। कियो राजा साहब, खत्म नी है। कियो कांई बात, बोलो। कियो राजा साहब, म्हारे राजा रे राज्य रे आप कांई कागद भेजियो? भेजियो। जिकनो अर्थ उत्तर देवण आयो। कियो, कियो याद करो। तो राजा साहब, एक तो आप म्हारे राजा साहब ने कांई कियो के असल री कमसल, तो आप हो राजा, असल हो। असल। पण आपरी लड़की असल रे कमसल भी जलम जावे, तो आ लड़की माए नो पति हूँ, तो आ लड़की बक्सा मूं खोल देख सकती के हकीकत में मिनख रा माथा है के कोई दूसरा रा है। है। एन मने भी पूछ सकती के भाई आ चीज कांई है। तो दो रो तो आपने उत्तर मिल गियो। और कम असल और असल। तो राजा साहब, इणमें आप देखो, आ कमसल है कुण? लखू। पण आ है असल। असल ही जणे मने आ जीवतो बचाय लियो है आज। आ म्हारो साथ दियो, म्हारी बहन धर्मेला री बहन बणी, जण मने बचाय लियो। एन राजा साहब, आप कह रियो हो गिद्दी का गधा आप हो। आपने हुणी अणहुणी आपने आन कियो के चार माथा काट लिया। एन राजा साहब, एन आप कियो ऑर्डर दियो, जको के इनो फांसी दे देवो। आप असली गधा। और साथ का कुत्ता, राजा साहब, आप म्हाने साथ में आपरी लड़की पणाई, जकी आ कुत्ता टाइप री है। एन आ म्हारी घरआळी है, तो आ मने भी पूछ सकती। आ पतिव्रता जैड़ी नारी नहीं। नहीं है। तो राजा साहब, आपने चार चीजां रो मैं आपने ओ उत्तर दे दियो हूँ। अब म्हारा राजा रो राजी आप नी खोसो? नी खोवांला। कियो, अब मैं थने आधो राजी दे देऊं। ओ कियो नहीं, म्हारे राजा जी, सुसरो जी, म्हारे राजी नहीं चाहिए। नहीं चाहिए। अब मैं म्हारे पाछो राजा रे बठे जाऊं। एवं हरीश जी, वो कियो जणे म्हारे लड़की ने आप सागे ले जाओ, एन जाओ। जाओ। अब वा राजा री लड़की, वो लड़को पाछो बठूं रवाने हो गया है। अब रवाने हुया तो हरीश जी कियो रे वो लड़को चार प्रश्नां रो उत्तर दे दियो। बड़ा बठे राजी हुया, ढोल नगाड़ा, गाजा बाजा। अब बी लड़का लड़की ने बंदावणे आवे। आवे। पूरा ही नगर, राजा साहब पैदल और रानी भी पैदल। पैदल। कियो वा रे लड़का, वा रे लड़का, थने आधो राज दे दियो। यूं वण हरीश जी बीने बंदायो। कियो लड़को तो एड़ो एड़ो चाहिजे। अबे आयो, कियो राजा साहब, मैं ई बात रो उत्तर दे दी। दे दियो। एन मैं आपरी विजय कर दी। कर दी। पण राजा साहब, एक बात। कांई? के आपरे अठे मंत्री रेवता। रेवता। कि हां, पारस नाम रो मंत्री। तो बीने राजा साहब, बे आपरे बूढ़ा हा, पण बां में ज्ञान तो पूरो। पूरो हो। एन आप बिना सोचा समझिया आप बाने रिटायर कर दी। कर दिया। रिटायर करणा ऊं बे आदमी खत्म होगा। होगा। सोच सोच। तो राजा साहब, कोई रे घर में कांई ये चीजां कोनी। तो राजा साहब, मैं ई बात रो आपने काले उत्तर दे देऊं। कियो कोई बात नहीं। अब वो हरीश जी चीणा लिया, खासा खरीदिया। खरीदिया। चीणा ले तळाव में गियो। अब उण तळाव रे नाडी री पाळ गीली ही, जठे बे चीणा ने बठे नाख दिया। बे चीणा हरीश जी ऊगा। ऊगा। अबे हरा हरा पत्ता निकालिया हरीश जी, सुबह रा पोर रा सूर्य भगवान उगे। उगे। जणे बीरे माथे ओस पड़े, जणे आगूं सफेद सफेद मोती रा दाणा दिखे, ज्यूं बे मान लो पत्ता रे माथे मोती दिखे। दिखे। है लड़को कियो, जान डूंडी पिटे। कियो भाई कोई रे घर में बूढ़ो नी हेवे, जको तो आने मोती ले जाओ। एन भाई बूढ़ो है, जको अठे आन हाथ घालजो मती। अबे हरीश जी, आ खबर पूरा शहर में फैल गिवी है। तो हरीश जी, घर में केड़ा री एक न एक तो बूढ़ो लादे। एन केई डरता जावे को ने। ए हगळे गांव रा और मंत्री ए इण चीज रो पतो करियो। करियो। कि अरे वो लड़को कांई चीज को ज्ञान दे रियो। एक मंत्री बोलियो, वो लड़को बहुत ही बढ़िया ज्ञान है। इणा पिताजी ने रिटायरमेंट आपां हगळी जनता कराई। करायो। इण लड़का कनूं माफी मांग। मांगाई। एन राजा साहब ने कियो, राजा साहब, मैं गांव रा और मंत्री, आपरी भी गलती कोनी, इणमें म्हाणी भी गलती। एन इणो बाप हो परस, बहुत ही बुद्धिमान हो, एन आपां इने रिटायरमेंट कर दियो। तो हरीश जी, पूरा गांव रा भी लड़का कनूं मांगी माफी। माफी। वो लड़को कियो रे, बूढ़ा हंगारे घरे ही हवे, एन बूढ़ो आदमी, बूढ़ा में हल्लो ज्ञान हवे, एन थां म्हारा पिताजी ने रिटायरमेंट कराई दी। कराई दिया। कियो, ए लड़का, म्हाने ठा कोनी, एन म्हां भाई भूल में कराई दिया। कियो, बूढ़ो आदमी हवे, जण घर में खेंखारो करे, थूके, जण उणने कोई बारे थोड़ी काढीजे। नहीं काढीजे। कियो, नहीं काढ। यूं कण हरीश जी, बो लड़को ई बातां रो उत्तर दे दियो, एन बी लड़का ने पाछो बठे बो आगे राखियो मंत्री, बिने तो रिटायरमेंट कर दियो। एन बी लड़का ने आपरे पिता आळो ओहदो पाछो मिल गियो। एन हरीश जी, खाया पिया ठाट करिया। धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागी? आप लोग इण बात ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। राव जी सरस्वती स्टूडियो चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो ताकि और भी एड़ी बातां आप तक सब हूँ पहली पहुँच सके। धन्यवाद।